हे भोलेनाथ, अजय अउ मोर तलाक कभू झन होवे। ये कहाँ चल दिस? खुशी के पसंद म मोला गर्व महसूस होइस। आपके बहिनी आय, ओकर पसंद कइसे नंबर वन नइ होही? अउ देख ना, खुशी कतका खुश हे ना। हव जी, अउ हमर दमांद बाबू घलो बहुत मयारू हे। आज देखव, सुबह सुबह ले मंदिर गे हवे। अरे, आज भी कइसे मंदिर गे हे? अरे, हमर खुशी के खुशी बर प्रार्थना करे बर गे होही, अउ का? जय भोलेनाथ। हैं? जय हो भोलेनाथ। ते फेर आ गेस? 500 रुपया दे रहेस, वहू धर के ले गेस। अब का ले गे रहस? अरे मैं खुशी, कुछ नहीं होय, हमन मंदिर गे रहेन, लौटत समय एक छोटे से एक्सीडेंट हो गे, बस थोड़ा से चोट आए हे, डॉक्टर बुलाए के जरूरत नहीं है। ज्यादा थोड़ी लगे हे दमांद जी। नहीं नहीं, कुछ नहीं। मोला तुहर मन के बहुत फिकर होत रहिसे खुशी। खुशी के आप मन ला चिंता करे के जरूरत नहीं है, मैं हूं ना। ठीक है, आप मन आराम करो, मैं आप मन बर हल्दी वाला दूध भेजवात हूँ। हाँ। ठीक है। एसपी साहब। वकील साहब नमस्ते, बैठव। फेर कोनो कूच दे तइसे लागथे, लात खा के आय का रे? अब का बताऊं वकील साहब, भैया जेकर ले शादी करे बर गे रिहिस ना, बीच में ओकर पति आ गे। पति आ गे? हाँ। मतलब लड़की शादीशुदा रहिस हे, त लड़की कइसे होगे रे? भौजी नहीं होही? नहीं भैया, भैया जब शुरू देखे रहिस ना, तब लड़की रहिस हे, बाद में पता चलिस कि वो भौजी बन गे हे। अरे, तब तो एकर लात खाना बनथे। तुहू मन गे रहा? हाँ भैया। तब तुहरो लात खाना बनथे। अब गहूं संग में कीरा रम जाथे भैया।